राम राम सारे बाहण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। तो टेम हो गया 9 बजे का और काम लाग रह्या सड़ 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 सड़। तवा चढ़ा दिया, रोटी बनाऊंगी और या तैयारी कर ली अपनी खेत में जाण की। डेगची चा की, चीनी, पत्ती, कप, छालणी। आज लागांगे डेयरी में पड़वाण के। तो आड़ै तो एक घर बीच का था, पर आड़ै सारा ही था, करी जावां थे, आई जावां थे। इब होगी समस्या। इब सारा सौदा सांग भांग तड़के ही लेके लिकड़ना पड़ेगा, जब जाके न काम चलेगा। तो मेरी घालण लाग रही हूँ टिप्पण में, सीत घाल दिया, चटनी बना के वा घाल दी कचरियां की। भूख है नहीं, बस न्यू बेरा ना क्यां तै कालजा मठ सा हो रह्या सै, न्यू ना तो सांस आंदा जमा अर ना भूख भाख लागदी। तो मखा उड़ै ही खावांगे, भूख लागेगी जब। ये तो इब रोटी पाणी बना ल्यां, फिर और आगे रोटी राटी पो किर लेके भाई हम फिर चल पड़े थे खेत कानी। और सुमित्र बैठा दी थी हमने निंदर की बाइक पे, और मैं और कंता, और कंता ने गाड़ी रुकवा ली थी, उसमें बैठ लिए थे। मैं बात बतांदी बतांदी मैं आगे आगे चलूँ और कंता पाछे पाछे, और घणा ही बिच्चा कर लिया और अपना बक बक करती चाल रही। पाछे रुक्का मारया कंता ने, जब न्यू दिख्या, मखा मैं एकली लाग रही हूँ तो बोले, आजा गाड़ी डटवा रखी, इसमें बैठांगे। जब उसमें बैठ के नर पुल पै तारे फिर पूंछ लिए थे हम सुमित्र का गैल गैल। घणा टेम कोन लाग गया था पुल पै उतर के ना, फिर अपना पाई पाई चल पड़े। तो आड़ै शुरू होंदी है खेत अर धान सूते पाए ट्यूबवेल धोरै ताईं। ए मखा देखिए के हाल हो रह्या है, न्यू ही अपण्या का होया करदा मखा। अर खास कर ये आड़ै का होंगे धान भी, गेहूं भी, इसका सारा का, पटड़ी का सारा का पड़ेंगे सफेद्यां धोरै का। होनी तो चाहिए मेरे ख्याल में ओट सफेद्यां की आंधी रलवा की। अर ये बेरा कोनी क्यों पड़े हैं, के बात सै। ऊपर तो बेरा पटेगा नहीं अंदर। बुझे ले न उसने कड़ै तै काटी है। भीतरे सै। जो सारी फिटिंग पाड़ के गया है ना, हाँ। उसमें है। उसमें ही सै। अच्छा, मेरे ख्याल बरंडा में तो काटी थी, भीतर तो कित काटेगा? बाथरूम में तो, बाथरूम में तो निंदर भीतर भीतर की जा सके है। ये तो सारी डेयरी की जा रही है। हाँ, सारी डेयरी की जा रही है। नहीं। अच्छा। कमाई गया और लाई गया सुमित्र, सच्ची बात सै। और आज यो पाटण लाग रह्या है। काम में आओगा कि मन के में फिर। हाँ, खोत ना है, वो भी अपना कमा गया, ला गया री बापा भी, फिर उसका ही कमाड़ ले लेंगे काम में। बस। हाँ, लाया तो पाया ना तो सबके में मोल आवे, के पाड़्या जाए। सिल्ला पड़्या सै। वाह, दुखी की वो वाली होगी। करें जाइए फू फू उड़ै सारा दिन। और वो ना तो टेम देख्या, अक भी टेम चा का हो रह्या है, कर ल्यां। और ना और कुछ। सुमित्र पीवेगी दो घूंट? कोन पीवे? खाट पै आ जा तो। कट्टा बिछाऊं? नहीं, बैठ जाएगी। पाओगा निंदर के में? अच्छा। और किते तो किमे रह नहीं रह्या, अपन खतरा के है। फेर भाई पाणी लेण चाल पड़े थे, जांदी हैं तो डोली दूध की देख के न तो, अर आए बेचारे काम छोड़ के न, बोले, "हाथ धोया हो काकी।" बोले, "भाई, चा कोन ले रहे हम तो।" तो बोले, "के सै?" बोले, "दूध सै।" फेर टेम देख्या ये, मखा, ये तो कंता टेम तो हो रहा था चा का ही, बस ध्यान कोनी करया। मखा, ले तो बोल्या, "भाई, बणाई।" जब बणा के न उन ताईं दी, फेर एक बासण तो ये ले आए थे खुद का पीण का, फेर एक मखा ले चाल बाणा आपां भी ले आवां, अर कासण कूसण भी धो जांगे। दो बासण धरे थे, ये अड़ गए जब के धर राखे हैं, एक भीतर का था वो भीतरे छोड़ दिया, बाहर का था वो बाहर छोड़ राख्या था। अर ये चाले रहे हैं, 2 साल हो गए जबकि, अर कोरे बासण हैं दोनों। ठीक सै, फेर एक आड़े तै हम भर के लेके गए नलका पर तै बढ़िया पाणी का, तो सारा दिन चा पाणी में भी काम चाल गया, अर पीण प्याण में भी, अर भी रोटी टुका खाया, जब हाथ हूथ भी धोण में, फेर कासण मांजण में, खा ली है। के उड़े के मैं टूटी टाटी न लेट लगा ली है। चलाणा पड़ा है। अर कंता की ड्यूटी लागे चा बणाण पे, दूसरा फेर बणन लागी है। आ जाओ, पी लो। आ जाओ, पी लो। खेत आली चा। खेत आली चा। चूल्हा होया करदा आड़ै बड़ाए मस्त मस्त। इब तो डगमग सौदा है, आड़ै हारे होया करदे, उनमें गल्ले, दूध अर चाट होया करदा। बालू रेत का भर गया। बेरा ही ना। हाँ, फुल। आग भी जब बाल दे है। हाँ। जप दे। कौन करे है मिस्त्रीपणा? रोटी खा ली बेबे, समित्र ने भी। हाँ, रोटी दो खा ली बेबे। या रोटी। पी के आ रही थी या। हाँ, फिर भी खा ली तो याद है। रावर ने चा पी ली। हाँ, ये रावर बैठे ही रहे। हाँ। झोटा ला रहे हैं। म्हारा ही राजपाट है। दलबीर राव, अरे या समित्र सुती, या रही। इब सारया ने दे देंगे खबर, हम के कर रहे हैं, कमल कासण मांजे है। हाँ। मैं कैमरामैन हूँ। कैमरामैन। ये जूड़ा आड़े ही पा गया पड़्या। दोनों चीज रसोई की थी ये, और वा प्लास्टिक की कासण धरण की बट्टी सी थी, वा उधर ठा लेगी और ये आड़े पड़े रह गए। ये आज काम आ गए। मैं तो तासड़ा में रोटी जचा रही थी खेत में ल्या कर। हाँ। तोर क्या मिला, मखा कई रात हो गए तो। इधर रही थी, हाँ। हाँ, तो मैं तासड़ा में निंदर आवे न रो। निंदर आवे न बात बने। तासड़ा उड़ा रहे। कट्टे में आई फिर। कट्टा ही पाया आखिरी, और के करूँ। हाँ। तो कई सौदे हो गए। ई फिर या नी टुक्कर बात बनेगी, रोज ल्याण ले जाण का काम रहेगा। कासणा का? हाँ। तो कासण तो ले चालां ही, तो अगले दिन निकाल के ले आवांगे। ये काम वाला के हैं। तो तू क्या सोच रही थी? हैं? हाथ का ना मरा लिए, मैं तो मनी सोचूं। अरे तो खा ले। इसका चलता। काम कर लग गया बस। तू करे इतना करे। रोली यार मौलिया। ओहो। बस नहीं आ गया। क्या कर दिया? दो टुकड़े बन गए। दो टुकड़े बना दिए। कर दे बंद। कर दे। मैं तेरी कमा ली। कितनी झटका दी कमल? कितने झटका? 100 तो झटका दी होगी। 100 एक ईंट झटकी। तीन ईंट झटका दी। चौथी दी तोड़। साढ़े तीन झटका दी बेबे। खूब झटकाई। रोटी दो खाऊं तो रोटियां जोगी तो हो गई। और? इन्होंने कोई रोटियां जोगी कर ले। फिर भी लोटी लोटी सारा दिन समित्र की खाट होगी ढीली, कि मैं न्यू ही पड़ी थी कदे की, के ब घाम मर, के ब मींह मर, के ब भीतर जुकर हो जुकर रह जा, के कोई उल्टी घालणा आवे इसने। तो समित्र ने सुहावे न्यू, को बार तो लोटी रही इस पर, फेर न्यू बोली इसकी पांद करड़ी करूँगी। अर कंता फेर तीसरा चा बनाण लाग रही थी। सांझ का टेम हो रहा था मेरे ख्याल में, यो 3:30 का, अक 4 का इसा इसा हो रहा था, मतलब ये घर तै रोटी राटी खा के ना दूसरा आ गए थे, 3:30 का ए पाओगा। और थोड़ी सी तो न्यू ना आए जब लाग रहे थे, उड़ै पाड़ राखी न, और फिर ये उरान की पाड़ दी सारी, आगे आगे की बच गई थोड़ी सी। वो बोले, "इब ट्रैक्टर ट्रैक्टर कोनी धसैगा इनमें, आड़ै कै छोड़ द्यां, ईंट आंट काढ़ के न फिर करांगे।" फिर मखा चलो इन्हें घूम के आवां, जंगले जंगले देखां कोई सा कामयाब हो तो, अर हांड के आवांगे, सांझ होगी, मखा सीला हो रहा है तो। फिर आड़ै पापड़ से पाटन थे सफेदे के, समित्र नै हाथ लाया कंता नाड़ के, बोली, "ना, ना, रहण दे, मत पाड़ै।" अर फिर खुद जुट गई। फिर गैले मन्नै भी लागणा पड़्या, मखा समित्र आल ला के छोड़ दे तू। ये बोल्या, "चाह बनाण का काम आ जाएंगे।" चाह का प्रोग्राम करया था बिजली का भी, फिर उसकी कोनी रसाई बैठी। तो अपणी मखा चूल्हे पे बाळांगे, या बात तो ठीक है, के बेरा कै दिन लाग जावां आड़ै, अर चाह दो तीन बै बणै, तो काम चाल कोनी। मैं तो के मैं ये इसके सफेदे के पाड़े, अर के मैं एक आधी बेला कोर ला ले, गोसे पड़े सैं उड़ै। आध्यां का तो चून बन गया उनका, एक दिन रोज रुक गया भीतर। खेतवा बनी, वैसा चून बण्या करे। खेतवा बन गई। खेतवा बना ले बेबे। फेर आंधी आंधी समित्र नै चले रहण कोन दे। न्यू बोली, "देख के सुथरी सुथरी लाकड़ी रही, फुंगल सी, तोड़ो इन्नै भी, अर सुथरी आग बळेगी तो झप दे चाह बन जाएगी।" मखा ले समित्र, तू रहण कोनी दे हमनै ठाली, मखा पट लिया बेरा। फेर लेकिन लाकड़ियां नै तोड़ ताड़ के न, मखा तू चोट मरवाओगी इसा लाग्गै है मन्नै। बोली, "ना, आराम तै ध्यान कर करके न तोड़ी न मन्नै तोड़ी।" अर फिर कंता नै ये छोटी छोटी करके न पूरी एक गठड़ी सी ले लेके आया करै लुगाई, न्यू सी बना ली। न्यू बोले हाँसण लागे, फिर जब राख्या करते। आड़ै रहण दे जब ताकसी बोले, न्यू कहंदी कि मम्मी बाहर जागी तो लाकड़ी लेके आओगी, खाली नहीं आओगी। हाँ, तो वो एक काम खा तू इब कर रही है। और के करां तो बोले बेबे, सारे काम करने चाहिए। फिर हम लाग रहे थे भी मुँह भाई बाट देखण, 6 बजण का लोआ था। मखा इब न्यू कह दे, मखा भी तुम घर न जाओ, चाल पड़ां मखा फिर। फिर कई मिनट का काका नै बोल्या, "जाओ तुम घरां, क्यों बैठी हो इब लग?" तो बोल्या, "समित्र तो पाई कोन जा, या तो बाइक पर जागी।" उसनै फिर बाइक पर छोड़ण गया, अर हम बोल्या, "पाई आ जावांगे।" हमनै फिर साधन मिल गया उस पर तै, पुल पर तै, हम उस पर बैठ गए आगे। ले बेबे, 6 बज गए हैं, सांझ होगी है और दिन छिप गया है। और हम चल पड़े घरां। जब चाले सां। कोई डर भी लग गए। हाँ, सीली सीली बाल आ गई है। डर भी लग गया करे। और समित्र नै छोड़ण जा लिया है मिन्नड़ आला बाबू। और और एक बार तो नाटक हंसण पर गा करया, मेरे फोन, बोले, मेरे फोन चल रहा है। कोन चल रहा मेरे पे। अरे मन्नै बैठावैगी कंता पुल पर तै क्या है मैं? के मन के मत खाओ। अंधेनी भी गाड़ी में बैठा के ले आई थी। एक भी पा जाएगी गाड़ी को। अरे बीबी। देखांगे, देखे खाओ। जावांगे, इतना अंधेरा हो लेगा। बहनी तो चल ले थे उस दिन रोड पर। दिन छिपे। हाँ, दिन छिपे। तो वे राम राम मानियो। हाँ, मान लियो राम राम। चलना, अंधेरा हो गया है, होण हो रहा है।